नवाब तो पाजे भाउ ऐं पीउ जो खून कयो आहे। साहब तू यो सोचे भी की तो सकी तू मां पाजे भाई पाजे पीउ खे मारियो आहे। मां सब समझा तो साहब या सॼी चाल शाह आलम जी आहे। शाह मुझे अखियुनि जो आलो मुझे मासूम भाउ ऐं मुझे पीउ खे मारियो हो। मां उन्हनि खे कॾहिं बि कोन छॾींदुसि।